अभी 15-20 साल से ऐसे हो गए हे कि बोर खंगन बहुत ज्यादा हो गए हे, तो ये पानी सूख जाथे 15-20 साल से। कहाँ से आथे यहाँ पानी? तुंहर मन के जो रोजमर्रा हे, वो मांग के ही चलत हे। मांग के चलत पानी के नाम से। पानी के नाम से। जी। बोर के संख्या का हे, गांव छोटे से गांव, लेकिन यहाँ 700-800 बोर हे। तो कैसे करथो फिर, रोजी रोटी कैसे चलथे, पानी कैसे जुगाड़ करथो? अब काकरो करन मांगथन बोर वोर ले, अब ये दे बोरिंग मन में। तुरंत। अब पानी नहीं रही तो बाकी काम कैसे करहू फिर? अब जेला दया लगथे ते दे देथे, नहीं लगे ते नहीं दे। कोई नहीं दिही त कैसे? कोनो दिन नहाथन, कोनो दिन नहीं नहाथन। अभी भी वैसे चलत हे? हाँ। ऐसे? हाँ। बाप रे। मतलब, अच्छा, तालाब भी नहीं देखत हो गांव में? तालाब भी नहीं हे? नहीं हे, तालाबे नहीं हे। कम से कम तालाब रहतिस तो 12 महीना पानी मिल जातिस। हाँ, तालाबे। अब तीनों गांव हमर मिल के ये काम ला करही, तब तालाब बनही। भारी दिक्कत हे। तरिया ल बनाव, पानी बर ओकर घर जात हन छुछू छुछू, ओकर घर जात हन छुछू छुछू, नान नान लइका मन बाल्टी धर धर के जावत हे। लुगरा मन ल नइ काचत हन, 15 दिन में लुगरा काचत हन। पानी च नहीं त कहाँ के ला लाबो? हमर तरिया हमन ला होना हे भाई, मतलब होना चाहिए। अउ कुछु नहीं हे, अलवा जलवा कहीं करके जियत हन, कोनो मेर के डबरा खोचका लान के पी लेबो न, नहा लेबो न, अलवा जलवा पानी गिरिस त भरिस हे। समस्या है, अभी दिन ब दिन पानी का समस्या और बढ़ते जा रहा है। मैं जिला में भी आवेदन दे चुकी हूँ और जनपद में तो हमेशा बात करती हूँ। तो उपाय क्या है? अगर किसी को उसका सॉल्यूशन निकालना है तो कैसे निकालेगा? पानी ही व्यवस्था करने की जगह नहीं है। पाटन ब्लॉक में एकमात्र ऐसा गांव है जहां तालाब नहीं है। नहाने के लिए तो इन लोग दूसरे गांव चले जाते हैं, पीने के लिए भी बहुत दिक्कत है इन लोगों को। ग्राम पंचायत में इतना फंड नहीं है कि हम लोग टैंकर की व्यवस्था करवा सकें, क्योंकि 20 वार्ड है। और सब गांव वाले मन परेशान हे, 2500 जो जनसंख्या हे वो सब झन हा प्यासा हे। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आज इस खबर को आप सभी दर्शक आखिरी तक जरूर देखिएगा। तस्वीर में आपको सूखा हुआ नाला नजर आ रहा है और ये नाला जो सूखा हुआ है, ये लोगों के गले को भी सुखा कर रखा हुआ है। ये बात इसलिए आज कहनी पड़ रही है क्योंकि जहां सीजी भास्कर की टीम मौजूद है, वो तस्वीर आप देख सकते हैं, रेगिस्तान की तरह ये सूखा बंजर पड़ा हुआ नाला है और ये जगह है दुर्ग जिला का औरी पंचायत और पाटन ब्लॉक में ये गांव आता है। जो पंचायत है, यहाँ लगभग तीन गांव जुड़े हुए हैं। और तकलीफ की बात यह है, इतने आधुनिक दुनिया में चाहे शहर हो, ग्राम हो, लोगों को आज भी पानी की समस्या देखनी पड़ रही है। अपने घरों में पानी पहुंचाने के लिए इनको कितने दूर चलकर पानी लेकर आना पड़ता है या किसी न किसी के घर पर जाकर बाल्टी भर के अपने घर में रोजाना हो सके, रोज जो दिनचर्या है वो चल सके, उसके लिए इनको रोज तड़पना पड़ता है। इसीलिए आज फिर से ये आपको खबर दिखानी पड़ रही है। आपने देखा होगा कि पिछले 2 दिन में कितनी बारिश हुई है, तेज और भीषण बारिश जो हुई है, मूसलाधार बारिश जो हुई है, उसके बाद भी ये नाला जो है वो भरता नहीं है, क्योंकि ये 12 महीने यही हाल रहता है। बरसात के समय कुछ दिनों के लिए भरा जरूर रहेगा, लेकिन उनसे इसका घर नहीं चल पाता है। तो आज बात करेंगे औरी पंचायत के लोगों से। ये सभी लोगों को देख सकते हैं, अपना काम धंधा छोड़कर ये अपनी तकलीफ बताने के लिए यहाँ पर पहुंचे हैं और हम जो है ये नाले के नीचे आकर इसलिए खड़े हैं क्योंकि यहाँ से ही इनकी असली समस्या का जो बात है वो हम जिम्मेदार लोगों तक पहुंचा सकते हैं, चाहे वो मौजूदा सरकार हो, चाहे वो यहाँ के जिम्मेदार लोग हों या फिर सरपंच तक की ये बात होनी चाहिए, वो भी बात कर लेंगे आगे चलकर। सियान सभी यहाँ पर मौजूद हैं। दाऊ, आप मन सब यहाँ गांव के हो, अतना समस्या हे पानी के, कैसे दिनचर्या चलत हे? पहले तो समस्या ला बताहू। समस्या तो यहाँ बहुत है। सुख दुख के लिए हमेशा कार्य में भी, जैसे गर्मी में जरूरत पड़ गई तो फिर वो तो भारी समस्या है यहाँ। दूसर के बोर से पानी ला के एमे नाला में डालथन, ओकर बाद ओकर उपयोग करथन, है ना? तो पीने के लिए तो भारी से समस्या है। बहुत दूर दूर से बोर से पानी ला के ड्रम में, ट्रैक्टर में, कोनो साइकिल से, कोनो मोटरसाइकिल से ला के उपयोग करथन। कम से कम 4 महीना बहुत तकलीफ है। ये कब के पुराना समस्या है यहाँ के? ये समस्या है तो करीब 10-15 साल होवत हे। ओकर पहले नाला में पानी रहा है। अब बोर आ गए तो फिर का है कि ये समस्या दिनों दिन बढ़त जात है। बोर के संख्या भी बढ़त जात है, तो समस्या भी बढ़त जात है। भीषण गर्मी में तो दिनचर्या पूरा खराब हो जात होही ना? पूरा, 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 पूरा खराब है। हाँ, आदमी के समय पूरा मतलब पानी भरे में ही व्यस्त रहिथे। बाकी काम कहाँ से करी? हाँ, बाकी काम करे के समय नहीं। हाँ भैया, का समस्या है गांव में पानी के? हमर गांव में पानी के तो बहुत समस्या है। ये देखत हो, ये नाला सूखा पड़े है। ये नाला में जनवरी महीना से सूखा हो जाथे। जनवरी के ऊपर तो पानी जैसे भी रहिथे थोड़ा बहुत, ओमर गुंजाइश रहिथे। और यही डबरी है, ये जो आप देखत हो सामने, यहाँ पर हमर गांव के पूरा निस्तारी है, जैसे दसगात्र कार्यक्रम है, जंवारा ठंडा है, मतलब कुछ भी हो। जो औरी नाला गे है, वो सुख दुख के जगह है। सुख दुख के जगह है। पूरा जीवन मोर 57 साल होवत है, 57 साल के बाद में देखत रहे नाला में पानी रहे 12 महीना। अभी 15-20 साल से ऐसे हो गए है कि बोर खंगन बहुत ज्यादा हो गए है, तो ये पानी सूख जाथे 15-20 साल से। कहाँ से आथे यहाँ पानी? पानी आथे, नाला ऊपर से आत रहिसे बरसात में, बरसात के पानी आथे। ओकर बाद जनवरी से तो बिल्कुल सूखा ही हो जाथे। गैया चिड़िया सब के परेशान है। तो हमन अभी निस्तारी के लिए अभी जैसे सरकारी बोरिंग है, वो मन डाउन हो गए हैं बहुत, एकदम थोड़ा थोड़ा नल के चलाथे। तो हमन किसान मन घर ले, बहुत सारे किसान घर ले बाल्टी में लाथन अपन अपन घर के निस्तारी बर। कई दिन तो लोग नहाए भी नहीं रहे। तो एक योजना चलत हे, हर घर नल योजना, तो ओमे भी पानी नहीं आए? नहीं, सरकारी बोर में तो पानी है ही नहीं है ना। सरकारी बोर है हमर, दो तीन ठन है, लेकिन जब तक वो नाला चलत रहिथे तब तक चलथे, और नाला जैसे सूखा हो तो भी सूखा हो गए। ये मई के महीना गर्मी के है। हाँ, अब वो सूखा हो गए, बहुत ना के बराबर चलत है। किसान मन कर ककरो ककरो चलत हे, ओकर हमन मंगथन तो कई किसान देना चाहत हे, कई तुहर मन के जो रोजमर्रा है वो मांग के ही चलत हे। मांग के चलत, पानी के नाम से। पानी के नाम से। जी, जी। ठीक है, तो ये दिखत हस गा सियान गांव के, तो कब से गांव में हस, कितना साल हो गए हुए? और मोर तो 70 साल के उम्र आ गए और जन्म यहीं हुए? हाँ। अच्छा। हाँ, पूरा यहाँ पैदाइश समय है। तो कब से पानी की समस्या देखत हो? पहले रहत रहिसे पानी? पहले तो यहाँ इतना पानी रहत लबालब, गर्मी में भी पानी रहतिस मुड़ भरे में। हाँ। लेकिन अब बोर के संख्या का है, गांव छोटे से गांव, लेकिन यहाँ 700-800 बोर है। अच्छा। तो जतका स्रोत है तो लोग बोर खींचत है, तो कहाँ नाला पानी पूर्ति करही? एकर वजह से सबसे ज्यादा पानी समस्या ही है। समस्या यही वजह है। हाँ, यही वजह है। तो एकर उपाय का है, कहाँ से पानी यहाँ पर जमा कर सकथन फिर? पानी के में तो एक तो एला गहरीकरण करके बोर एक ठो परमानेंट गिरत रहा है। ताकि जमा रहे। हाँ, जमा रहा है, ताले में पूरा दुख सुख के निस्तारी पूरा हो जाता है। ठीक है, बाकी चलथन महिला मन भी है, अगर अपन काम ला छोड़ के यहाँ पर है तो फिर ये समस्या के बात करना चाहिए। भागो मत भाई, तुहर मन बर ही आए हन बात करे बर। दीदी, ते बता, कतना समस्या पानी के है यहाँ पर? बहुत तकलीफ है पानी के समस्या, बहुत। कब से देखत हो तकलीफ ला? ये 10 साल हो गए। अब हमन आन तब ले तो इसने हेवे, अब पहली तो नहीं जानन, अब आहन ते मने गांव के बहू हो? हाँ। तो कितना साल हो गए फिर शादी के? मोला 20-25 साल हो गया है। तो जब आए रहे हो तब रहिसे पानी? हाँ, एमे रहिस पूरा नाला में पानी। हाँ। ये अभी 10-15 साल होथे कि सुखाए रहथे? हाँ। तो कैसे करथो फिर, रोजी रोटी कैसे चलथे, पानी कैसे जुगाड़ करथो? अब काकरो करन मांगथन बोर वोर ले, अब ये दे बोरिंग मन में निकलथे ते पानी अपन एहे कर लेथन। अब नहीं रहत कोनो दिन काकरो घर मांग लेथन। मतलब मजबूरी हो गए। हाँ। ठीक है, बाकी खाना वाना बनाए बर तो सबसे पहले दिन शुरुआत होथे तो पानी से ही होथे। अब पानी नहीं रही तो बाकी काम कैसे करहू फिर? अब जेला दया लगथे ते दे देथे, नहीं लगे ते नहीं दे। अब कोई नहीं दिही त कैसे करहू? कैसे करबो? इसने रहिबो। कोनो दिन नहाथन, कोनो दिन नहीं नहाथन। अभी भी वैसे चलत हे? हाँ। ऐसे? हाँ। बाप रे। मतलब कोई दिन नहाथो, पानी नहीं रहत, नहीं नहाओ। अच्छा, तालाब भी नहीं देखत हो गांव में? तालाब भी नहीं है? तालाबे नहीं है। कम से कम तालाब रहतिस तो 12 महीना पानी मिल जातिस। हाँ, तालाबे नहीं है। तो शुरुआत से नहीं है तालाब? नहीं। बहुत समस्या है। तो कोई ला बोले नहीं हो जाके कि भैया बनवा दे, अभी सरपंच मैडम है ओकर कर? हाँ, बोले हैं। बोले बर बोले। हाँ। उहू मन हा कोशिश करत हे, हाँ। करत हे उहू मन कोशिश। अब धीरे धीरे होही कि बोलत हे। अब उम्मीद है? उम्मीद अब चार झन के हे से उम्मीद रही। सही बात है। एक झन तो नहीं कर पाए ना, पूरा गांव वाले मिल के अगर लगू तो कुछ ना कुछ होही। अब तीनों गांव हमर मिल के ये काम ला करही तब तालाब बनही। अब तालाबे बर हमन हा कोशिश करत हन। तालाब चाहिए गांव में। हाँ, तालाब चाहिए। बाकी चलथन, एक आध झन से अउ बात कर लेथन। ते बता दाई, कतना दिक्कत है पानी के? भारी दिक्कत हे। तरिया ल बनाओ, पानी बर ओकर घर जात हन छुछू छुछू, ओकर घर जात हन छुछू छुछू, नान नान लइका मन बाल्टी धर धर के जावत हे। कोनो दिन नहावत हन, अउ पानी छन नहीं रही त कामा नहाबो, कामा रांधबो खाबो? सही बात है। लुगरा मन ला नहीं काचत हन, 15 दिन में लुगरा काचत हन। पानी च नहीं त कहाँ के ला लाबो? ले बता। कोई दिन नहात हो, कोई दिन नहीं नहात हो। नहीं नहावत हन, नहीं। अभी लोग लइका ल छोड़ के आए हन, अउ नहीं ते तरिया ल बना दू ददा हो, सब जुल मिल के। हमर तरिया हमन ला होना है भाई, मतलब होना चाहिए। तब काम चलही भाई। हाँ। अउ नहाबो, सियान मन डुबक डुबक के नहातेन, तरिया ह बनतिस त। पहिली जैसे नहात रहेन। अउ अब्बड़ डुबकन, बड़े बड़े मछरी ल धरन हमन। आथे तौरे बर? हाँ, अब तो कुछु नहीं है, काला धरबो, पानीच नहीं है त। ये तो गिट्टी पत्थर। हाँ, त तरिया हमन ला होना है दादा। अउ कुछु नहीं है, अलवा जलवा कहीं करके जियत हन, कोनो मेर के डबरा खोचका लान के पी लेबो ना, नहा लेबो ना, अलवा जलियत पानी गिरिस त भरिस हे। इम नहाबो ना आज। वो तो अब दिन भर में सुखा जाही वो। अउ सुखा जी तभी न हल्का फुल्का नहा लेबो डोकरी ढाकरी में। अउ बहू बेटी मन अपन नान ली नहाए बर। हमन डोकरी ढाकरी मन नहा लेबो। अब मजबूरी है, कैसे करूँ? हाँ, मजबूरी है, हाँ। हाँ, वही हरे दादा। बाकी सरपंच मैडम भी आई हुई हैं, उनसे भी बात कर लेते हैं। मैडम, आप मन भी तो गांव में काफ़ी लंबे समय से बहू बन के आए हो, तो यहाँ जब से आए हो तब से ये दिक्कत है पानी के? हाँ, पानी का समस्या है। अभी दिन ब दिन पानी का समस्या और बढ़ते जा रहा है। जब से मैं सरपंच बनी हूँ, मैं अपने तरफ से मुख्यमंत्री जन दर्शन में भी गई थी तालाब के आग्रह करके, और उसके बाद मैं कलेक्टर जन दर्शन में भी तीन बार जा चुकी हूँ। उसके बाद मेरे गांव वाले लोग भी पूरा कलेक्टर जन दर्शन में गए थे। मैं जिला में भी आवेदन दी हूँ। साथ में जाते हैं? हाँ, गए थे, पूरा गांव वाले लोग भी गए थे। मैं जिला में भी आवेदन दे चुकी हूँ और जनपद में तो हमेशा बात करती हूँ। पानी का बहुत समस्या क्या है, अब जो गर्मी में सभी जगह पानी का समस्या हो रहा है। अब हमारा ग्राम पंचायत में तीन गांव हैं, ये बड़े औरी है, छोटे औरी हमारा ग्राम पंचायत है और ये आश्रित गांव है भाटा गांव। दोनों औरी में बहुत ज़्यादा समस्या है पानी का। और वहाँ दो तालाब है, बड़े औरी में और भाटा गांव में तालाब है। वहाँ तो हम लोग नहर के पानी जो आया वहाँ से पानी को भर लिए और छोटे औरी में तालाब, नहर के पानी को भर लिए, लेकिन यहाँ बहुत ही समस्या, क्योंकि यहाँ तालाब ही नहीं है। कितने परिवार होंगे यहाँ का और ये पंचायत में, अगर अंदाजा होगा तो? 150 परिवार। 150 परिवार है, सब प्यासे हैं? हाँ, प्यासे हैं। अब सरकारी मोटर में भी पानी ही नहीं है, क्योंकि 300 फीट, 350 फीट हम लोग, लेवल ही कम हो गया है। अब गांव वाले, अब पाइप डालते भी नहीं बन रहा है, कैसे मोटर चालू करें, ना नल जल, सब कुछ बंद है। बहुत परेशानी है। इसका समस्या जो है, उसका समाधान क्या हो सकता है? आप सरपंच हो, आपने सब मुआयना किया होगा, अलग-अलग दिमाग लगाया होगा, तो उपाय क्या है? अगर किसी को उसका सॉल्यूशन निकालना है तो कैसे निकालेगा? मेन बात ये है, यहाँ पानी व्यवस्थित करने का जगह नहीं है। जैसे तालाब होता तो पानी स्टोर करके रखते, तो कम से कम वाटर लेवल चार्ज होता। पानी ही व्यवस्था करने की जगह नहीं है। पाटन ब्लॉक में एकमात्र ऐसा गांव है जहाँ तालाब नहीं है। अब तालाब नहीं है तो हम लोग पानी व्यवस्था करके रख नहीं सकते। नहर भी खुलता है तो यहाँ नाला में, नाला तक पानी स्टोर करके रख, नाला है, बह जाता है। अगर तालाब होगा तो हम लोग वहाँ पानी स्टोर करके रखेंगे, तब वाटर लेवल चार्ज होगा, तब कहीं जाके यहाँ का प्रॉब्लम ठीक होगा। ठीक होगा। जी। नहीं तो ये ऐसे ही परेशान रहेंगे। बहुत बहुत समस्या है, पीने के लिए, सब चीज़ के लिए पानी चाहिए। नहीं तो दिन की शुरुआत ही पानी से होती है। जी, मूलभूत सुविधाओं में से सबसे जरूरी सुविधा तो पानी ही है, लेकिन वही हम अपने पास उपलब्ध नहीं है, तो गांव वाले को और क्या ही व्यवस्था करवा सकते हैं। पानी का बहुत दिक्कत है। नहाने के लिए तो इन लोग दूसरे गांव चले जाते हैं, पीने के लिए भी बहुत दिक्कत है इन लोगों को। ये सबसे बड़ी बात है। जी। और कोई कुछ बोलू वो? ले, ते बता, ते सियान दिखत हस। हाँ? नहीं सुना तो कहाथे, वो सुनाथे ना। ते बता, ते बता। का नाम है? नाम बता तो। रामशीला। रामशीला है? ये हमारी पंच है। हाँ, पंच से बात कर लेते हैं। दीदी, आप लोग सब घूम रहे होंगे, लोगों से मिल रहे होंगे, तो ये पानी की समस्या कैसे होगा, फिर कैसे करेंगे ये लोग? अब पानी की तो बहुत समस्या है, अब का कर सकते हैं? तालाब बनतिस त थोड़ा बहुत लेवल आ मतलब जातिस। पूरा उम्मीद तालाब के ऊपर ही है। तालाब रहतिस त सब काम हो जाए। हाँ। कम से कम अउ नहीं नहात तो बनतिस तालाब में, पिए बर कोई भी से टंकर वंकर आत, कुछ भी आत, एमे भर लेथन, लेकिन नहाए के बहुत ज्यादा टंकर भी ऐसे है ना, कितना बार टाइम में आही? नहीं, सब दाऊ मन देवत हे ना पूरा पानी। गाँव के टंकर? हाँ, गाँव के मन ह, पंचायत से नहीं आथे, पूरा गाँव के मन, गाँव के दाऊ हे, ते मन पूरा टैंकर ला देवत हे। ऐसे? हाँ। ठीक है, ले बता, मैं आता हूँ। हाँ। गांव वाले, ग्राम पंचायत से, क्योंकि मेरे ग्राम पंचायत में तीन गांव हैं, 2500 जनसंख्या है। अगर टैंकर की व्यवस्था, ग्राम पंचायत में उतना बजट नहीं है कि टैंकर का व्यवस्था करा सकूं। मैं जानती हूं यहाँ पानी का अधिक समस्या है, बस शासन प्रशासन से मैं यही चाहती हूँ कि जितना जल्दी हो सके मेरे गांव में तालाब का व्यवस्था करवाए, क्योंकि इन लोगों को समझाना, मतलब इन लोगों की भी गलती नहीं है, इन लोगों का अपना मानसिक संतुलन ऐसा है कि उन लोग समझ ही नहीं पा रहे हैं। जैसे मैं उन लोगों को बोल रही हूँ पानी की समस्या इतनी है कि पीड़ित है, हाँ। इसीलिए इनको तो बोलना पड़ेगा। हाँ। और मुखिया आप हैं, आप ही के पास बोलेंगे। ग्राम पंचायत में इतना फंड नहीं है कि हम लोग टैंकर की व्यवस्था करवा सकें, क्योंकि 20 वार्ड है, पानी की समस्या सभी जगह है। और यहाँ तक किसी का मृत्यु हो जाता है तो नहावन के लिए भी पानी का टैंकर, मतलब कुछ भी चीज़ के लिए पानी का टैंकर ला के इन लोग, मतलब यहाँ इन गांव वाले के पास है पानी टैंकर, तो उन लोग व्यवस्था कराते हैं, लेकिन ग्राम पंचायत से हम लोग उतना बजट नहीं है, अपने पास फंड नहीं है कि हम लोग पानी टैंकर का व्यवस्था करवा सके। कम से कम बस हम लोग शासन प्रशासन से चाहते हैं कि जितना जल्दी हो सके हम लोगों को तालाब का स्वीकृति दे। ठीक है दीदी, ते आखिरी में बता दे बस का समस्या है, ओकर बाद वीडियो ला खतम करबो। हमन ला भाजपा से हे नहीं है, ना जान एहे से नहीं है, कांग्रेस से नहीं है, कोई पार्टी से दिक्कत नहीं है। हम आम आदमी हरन, हमन ला तालाब चाहिए, कुछ भी करके हमन ला तालाब से मतलब है, तालाब चाहिए। अच्छा, लोग लइका मन ज्यादा परेशान होत होही, स्कूल जाने बर तैयार होना है, सुबह से रेडी सुबह से तैयार होना है लइका मन ला, तो हमन बिना नहलाए हमन ला बच्चा मन ला स्कूल भेजथन, मतलब पानी के व्यवस्था च नहीं मिले, तो पानी नहला का करबो हमन हो, हमन ला पानी च नहीं मिले, न खुद नहा सकन, न बच्चा नहा सकन। पिए बर पानी के व्यवस्था नहीं है, तो नहा के व्यवस्था कहाँ कर सकथन हम? ठीक है, तो आप सभी मन, जो दर्शक मन ये वीडियो ला आखिरी तक देखे हो, आप मन सुने हो कि समस्या कतना भीषण है और समस्या होही। ये जगह ला आप मन देख सकते हो यहाँ से, और पीछे वाले जगह ला भी दिखावे सर्वेश भाई कि कहाँ से कहाँ तक जो ये पानी गुजरना चाहिए, क्योंकि पानी एक मूलभूत सुविधा व्यवस्था जो आदमी मन के उम्मीद रथे कि जब वो रही त फिर हमर घर, हमर परिवार, हमर भविष्य अच्छा हो सकी। और औरी पंचायत में ये सबसे बड़े तकलीफ है और यही तकलीफ ला दिखाए बर सीजी भास्कर आज ग्राउंड में पहुँचे है, नहर नाला में उतर कर ये ग्राउंड रिपोर्ट आप मन तक पहुँचात हे, ताकि जो जिम्मेदार मन है वो मन थोड़ा प्लानिंग प्लॉटिंग करके ये गांव के समस्या के समाधान आप मन कर सकते हो, बिल्कुल कर सकते हो, क्योंकि जो चीज़ अगर चाह लो तो वो चीज़ करना संभव है। और सब गांव वाले मन परेशान है, 2500 जो जनसंख्या है वो सब जन हा प्यासा है और प्यासा है तो ऑटोमेटिकली भूखा भी है। तो ये वीडियो अगर आप मन आखिरी तक देखे हो तो ये समस्या ला लेके का बोलहू, कमेंट करके जरूर बताहू और लगातार अपडेट आप मन ला सीजी भास्कर चैनल में देखे बर मिलत रही। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।